तने आगे वाला में घास बा, पीछे वाला जल्दी घर से बाहर आवा गोदबाइलो ना हो कि हो गोदबाइलो ना हो मौलकिनी हाथ पे गोदहनवा तो हमनी में का दो खराब गाना सुना था तब का कि वायरल हो गया तोहरा भैया के चलता धंधा मंद ये देवरू आ तोहरा भैया के चलता धंधा मंद ये देवरू असोपान सबे कावन ले लो चंदा बक्सर जिला में रॉक स्टार रिकॉर्डिंग स्टूडियो बक्सर में और हमरा से मुलाकात हो गई बाटे भोजपुरी लोक गायक प्रिंसी सिंह से। और ये देख सकते हैं जब भैया के स्टूडियो हटे, अभी हम स्टूडियो में मौजूद बानी, गाना के रिकॉर्डिंग होता रहा लेकिन यही बीच में रोक देले बानी और यहाँ से बात हुई बहुत सारा आज भोजपुरी के लेके। सबसे पहले हमारा चैनल में राउर स्वागत बा, बहुत बहुत स्वागत। सबसे पहले जे भी चैनल के माध्यम से देखा सबका नमस्कार प्रणाम। का भइल आज गाना उना के शूट होता रहा अब तक गाना उना गवाइल, अब फिर अबे रात के 2 गाना गवाइल बटे, वो अच्छा, तनी खराबे गाना बटे। हाँ। अभी पारंपरिक पर्व आ रहल बाटे, बिहार के खास करके बहुत ज्यादा जाना माना पर्व बाटे, एकरा में का तैयारी होता टे, कितना गाना आवे वाला बा? छठ में आई 5-6 गो गाना, ओता भी बड़ा कलाकार नहीं की जाओ भैया ना कि मतलब खूब गाना एक बार 20-30 गो गा देवल जी। 5-6 गो गाना और हाँ ड्यूट सॉन्ग की सिंगल देखी, अब सिंगल हो ड्यूटो दोनों आई गवा के रेडी बा। अबे गावे के बाटे, हाँ। मतलब लिखा उखा गइल बा गावे के बाटे। एकरा से पहले अनेकों गाना और भोजपुरी में आयल बाटे, हम चाहम कि कोनो जैसे और फेमस होके और प्यारा सॉन्ग होटे ओकरा के पहले एक बार हमनी के थोड़ा सा सुनाई। हाँ हमरा के सबसे अच्छा एगो गाना लगेला कि निकलो जल्दी घर से बाहर आवा गोदबाइलो ना हो कि हो गोदबाइलो ना हो मौलकिनी हाथ पे गोदहनवा गोदाइलो ना हो कि राजाऊ के नाम चाहे याराऊ के नाम हो अब बड़ा सुघर लागी ढेर लेत नइखी दाम हो। अच्छा अनेकों गाना आयल बाटे, अभी शूटिंग तो चलत ला थी में, एकरा पहले ड्यूट सॉन्ग जैसे आयल बाटे, ड्यूट सॉन्ग आयल बाटे अच्छा गावत है ना गावे के नहीं जैसे कहनी है कि बलगर गाना बाटे। हाँ बाटे का करी जब इतना अच्छा ही गाना गइले बनी। अच्छा कितना दिन से गायकी लाइन में बनी? हो गई 1.5-2 साल। 1.5-2 साल हाँ लेकिन पहले तो ना गवात रहे, जब से अपन स्टूडियो खोले बनी तब से मतलब शुरू कर दे, अब गाना गवात है। प्रॉपर राउर स्टूडियो बाटे? प्रॉपर हमारा स्टूडियो रॉक स्टार स्टूडियो में। हाँ। अपने अच्छा बलगर गाना के लेकर और बात कोई नहीं है कि 2 गो गाना शूट भइल बाटे तो वायरल होखे खातिर करता नहीं कि गाना इसे आवे वायरल अब का करी जाए, जब अच्छा गाना चलता ही नहीं तो खराबे गाना नुगा के चले गए। जब पब्लिक खराबे गाना सुना तो हमनी में का दो खराब गाना सुना था तब का कि वायरल होखे खातिर नहीं कि अब देख तने आगे वाला में घास बा, पीछे वाला सांप बा, गोले वाला सुन ये गाना कितना जाता है। केकर गाना है जाने दे? हाँ केकर न मैं भुला क्या दो। अच्छा एकरा में विवाद भई रहे रो पता बा? विवाद तो भइल है लेकिन बहुत काफी विवाद भई रहे। हाँ लेकिन हम कोई के बारे में भाई नहीं अथू कर सकत नहीं, हमनी के मतलब इन झगड़ा झंड यहाँ के गाना आ रहल बाटे और आज यहाँ के ही स्टूडियो में उपस्थित पानी देख सकते हैं जो शूट होता ला, लेकिन बात करे के बा कि यहाँ के खुद अपना मुंह से बताइनी है कि 2 गो बलगर गाना शूट भइल बाटे। बलगर गाना लेके भोजपुरी के बढ़ावा करतानी कि भोजपुरी के नीचे घिंचतानी, इहे से जानल जाई तो का करी जब भैया जब सब कोई गावता खराब गाना तो हमनी के कहेंगे निमन गावे जो हरे राम हरे कृष्णा खाली गाएंगे हमनी के। हरे राम हरे कृष्णा नहीं चलत नहीं के चलत, इतना दिन से गइले भाई देखनी कितना बढ़िया गाना बा गोदना वाला है। हां सुनो निकल जल्दी गई नी नु मस्त देवी गीत गाई जब जोन सबसे प्यारा अच्छा गावत है कि बोला भौ जाई चंदा के तन कटाई, ई लड़का के लाइन ह कि बोला भौ जाई चंदा के तन कटाई आया गे साल से बेसी की कोह में भेटाई। तो हमार लाइन बा कि तोहरा भैया के चलता धंधा मंद ये देवरू आ तोहरा भैया के चलता धंधा
असोपान सवे कावन ले लो चंदा ए देवरू असोपान सवे कावन। अब तनी हमार सर्दी भइल बा आवाज चेंज बा। सर्दी भइल बा फिर भी 2 गो गाना गा के सुनैली है। बाकी और भी बात इनकरा से करम। आजकल भोजपुरी में जातिवाद चलत बाटे, लगातार जातिवाद चलत बाटे। जैसे अभी पवन सिंह के सूर्यवंशम में एगो गाना आइल है, प्रखंड हो या जिला बबुआने से हिला। तो खेसारी लाल के कुछ और आवत बाटे। एकरा के लेके का कहम, जातिवाद के रोके के चाही कि का करे के चाही? सबसे मेन बात बा कि कलाकार के मतलब कोई भी जात पात ना होला, जात पात में कोई भी भेदभाव ना करे के चाहिए। लेकिन अब सब करत तो ओकरा बातें अलग बा। हमनी ये केकरा केकरा के माना कर सकत हई जा हमनी के, लेकिन ना करें जा भाई। अच्छा, जातिवाद गाना ना आवेला? आवेला मतलब गाना मतलब बाहर से आवेला दुएट ओकर तो गा दी ना, लेकिन हमनी के अपने पे कबो ना गाइन जाए, अपने पे जातिवाद कबो ना गाइन जाए। अच्छा।